बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह साफ़ात रुकू नंबर 1। पंहिंजे पालनहार वटि क़तार करे सिफ़ ॿधण वारनि मलाइकनि जो कसम आहे। पोइ झिणिक ॾेई शैताननि खे धमकाइण वारनि मलाइकनि जो कसम आहे। पोइ क़ुर पढ़ण वारनि जी जमात जो कसम आहे त अव्हांजो माबूद हिकिड़ो ई आहे, जो उहो आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं जेकी उन्हनि ॿिन्ही जे विच में आहे तंहिंजो पालनहार आहे। उहो उभरण ऐं लहण वारनि तरफ़नि जो बि पालनहार आहे। बेशक असां दुनिया जे आसमान खे तारनि जे सूंहं सां सींगारियो ऐं सभु कंहिं सरकश शैतान खां उन्हीअ खे निगाह में रखियोसूं त शैतान मलाए आला ॾांहुं कन ॾेई ॻाल्हियूं न ॿुधनि ऐं सभु कंहिं तरफ़ खां उन्हनि ॾांहुं उमाड़ियूं उछलिबियूं आहिनि। उन्हनि जे तड़ण लाइ उन्हनि लाइ हमेशह जो अज़ाब आहे। पर जंहिं चोरीअ कन ॾेई मलय आला जे ॻाल्हियुनि मां कंहिं ॻाल्हि खे झटियो तंहिंजे पोयां ॿरंदड़ उमाड़ी पवंदी आहे। पोइ खाइनि पुछ त उहे पैदा करण में तमामु मुश्किल आहिनि छा, या ज़िक्र कयल शयूं जिन खे असां बणायो आहे। बेशक असां खेनि चीकीअ मिटीअ मां बणायो, बल्कि काफ़िरनि जे हाल खां अजब कयई ऐं उहे ठठोलियूं कंदा आहिनि ऐं जॾहिं सम्झाइबो अथनि तॾहिं न सम्झंदा आहिनि, ऐं जॾहिं हू का निशानी ॾिसंदा तॾहिं ठठोलियूं कंदा आहिनि ऐं चवंदा आहिनि ही क़ुर रुॻो पधिरो जादू आहे। हा, जॾहिं मरंदासूं ऐं मिटी ऐं हॾा थींदासूं तॾहिं असीं वरी जीरा थी खड़ा थींदासूं छा? असांजे अॻियां पीउ ॾाॾा बि उथारबा छा? चओ त हाओ उथारबा, हालांकि अव्हीं ख़्वार हूंदो। पोइ उहो खड़ो थियण रुॻो हिकु सख़्त झिणकार हूंदी। पोइ उहे उते जो उते ॾिसण लॻंदा ऐं चवंदा त हे अरमान, असां लाइ ही बदिले वठण जो ॾींहुं आहे। चइबुनि त निबेरे जो ॾींहुं जंहिंखे अव्हीं कूड़ो भईंदा हुयो सो ही आहे।